सब कोई देखा देखी हुए तो मैं आरो लाके साइड आवी आरो मुझे नहीं ना कहीं को ढाई दी हो एक कौन देना तो हिलाई देने नहीं रिकी को मार बोले पूजा में बहुत बेहा में नहीं मैंने गलत कंसा वहां इशू लाइक आई तो मुकरा जाके बोली राजा कौन के सब कम दे सुन बोली এটা বলতে নাকি তা দিবে তো এটা লেকে আপে দে মানে তো বলতে নাই ওটা দিবে তো তুই বললি তো আগে রাজা চুপচাপ হয়ে যায় কি হলো নেব এইটাতে খালি মুই বললি রাজা মানে কাপ তোর বলতে দি নাই বলতে ঘরে দি নাই বলা তো দেখো কেন আমাকে নাই বললে না नहीं गीता बीमारी पर नहीं बोले ना तो कुछ सुन ले तो तू सुन ले बोल के हाँ नन्हे नुकाते ले भी बोल यार कोई को करना कथा नहीं তোর ভোগ পেয়াস না नहीं मिठाई खा ले यार एकटाই ভাব ঢুকিয়া মাইন্ড মে আনি মুই তো খড়ি ছাড় কোন আলি হি যে আনেলে যাব না কি করব এটাই চিন্তা করি आनी जे चावल नहीं आनी जे चावल आने जब खाली नहीं गले रे बाबू बाबू नहीं गले रे कल चावला ने फिंगर दे के आले ए हेरिता को आले आ फिंगर दिखा यहाँ देखा आले हां आनी के रात देले जे मां मैं तो काम से अब चावल देले से गाड़ी दे नहीं अपा अरे गाड़ी का पेरस गेले और दिन देखे 100 টাকা भेरी करके नहीं। गाड़ी का पेरस আর কালি রাইতে কি করতে हम तो कि जाने की तक भुई भुई करते नहीं रे तू आते तो जावे ना तू आते तो जावे ना যাবো মানে হিয়া নাই রাখতে আনতে আর লেই যেতে দিবেন ওর মা और माँ बोल रही ये भले होते के बोल रही और माँ भले होते ना नहीं आने डेंगरी करते বলে দিলি আনলে সে একদিন রাখাবা আর কাপড় কানি লেকে আর তনি লেই যাবা মাই অলপ দিন থাকলে সে শান্তি মে অলপ জলদি হেরি হতে বল হিয়া থাকলে সে কাহা और ছাড়ি मुझे ছড়ি আর के ফাড়া दिन ফাড়ি मान করতে सुन तो नहीं के दिन मान के तो लोग तो ठीक है देखा तो आने रह जे আলে সে তনি একদিন আনবা আর ঘর ঢুকাই রাখবা আর তনি ঘুরাই কে লেই যাবা বেলেগ দিনে হিয়া থাকতে যে খড়ি কাট ভাড়া ফাড়ি করতে আরটা আরো এই মানু আরো কে কুত্তে রাতি আন্ধারে ও কোন দিন চাহনি को শান্তি হবে বলতো শান্তি নাই ঘুমা তো বলি লে যাবা বলি তুমি হ্যাঁ বলে লে যাবা ओए